बाबा ताजे बात मैसेज आयो है इनाम निकलण वारो। इनाम निकलण वारो तो ॾिठो आहे छा इनाम निकतो आ? 18,000 ऐं नवी तुझो नंबर लॻो पियो आहे। 18,000? वाह मुंहिंजा मालिक वाह, शुक्र आहे तुंहिंजे दर ते मुंहिंजा मौला। इन पैसनि में त मुदसर ऐं जमीन जो कर्ज़ बि लही वेंदो ऐं घर जो राशन बि अची वेंदो। मां हाणे ई वञा थो दुकान वारे ॾे ऐं पैसा कढाए थो अचां। ना बाबा ना, ये जो इनाम वारो मैसेज आयो सफ़ा फिजूल आहे, इन जी का बि अहमियत नाहे। हैसियत ना है पर पुट ये मैसेज तो सिर्फ मूं वटि आयो आहे ऐं पाड़े में कंहिं वटि बि न आहे आयो। ऐं हा पुट तव्हां चङी तरह चेक त कयोसि न। मां चङी तरह तसली करे ॾिठो आहे, काफ़ी मरतबा ये मैसेज असांखे बि आया आहिनि, कोई बि इनाम जो चक्कर नाहे। अच्छा हैरत जी ॻाल्हि आहे। मां छा छा न सोची वेठो त इहे पैसा मिलंदा ऐं मुंहिंजा घर जा हालात कुझु सिधा थी वेंदा। मूंखे हिन दुकान वारे ते बि यकीन करणु न घुरिजे। थी थो सघे इहो ग़लति हुजे, मां ॿिए कंहिंखां बि मालूम करे ॾिसां। न न यार, काथे तपेदार खे चई चई बीठो आहे, कम नथो करे ॾे यार। 8 महीना थियण वारा आहिनि यार, विरासत जो थोरो त इशू आहे। केड़ो मां वरी 200 एकड़ पंहिंजे नाले ते करायां थो। मुंहिंजा भाउ थोरो ख़र्च लॻाइणो पवंदो आहे त पोइ वञी कम थींदा आहिनि, मुफ़्त में कोन कम थींदा आहिनि। हा यार तूं सही थो चवें, मां वटि 20,000 रुपया पिया आहिनि, उहे वञी करे ॾियांसि थो ऐं इलाज मिनत बि कयांसि थो त महिरबानी करे मूंखे कम करे ॾे। हाँ सिर्फ 20,000 रुपया? अरे ओ खुदा जा बंदा, विरासती जायदाद जो मसलो आहे, कम से कम 40-50 हज़ार रुपए जो बंदोबस्त कर। 40-50 हज़ार? अरे यार एॾा पैसा मां हाणे काॾो बंदोबस्त करे ॾियां? मुंहिंजा भाउ ज़मीन हथ में ईंदी विकामजी वेंदी तॾहिं वञी करे को मसलो हल थींदो न, मुंहिंजो बि ऐं कारोबार जो बि। चलो इहो त आहे, पर तव्हां बि कोशिश कयो, मां बि कोशिश कयां थो, मतां को जान पहचान वारो को तपेदार निकिरी पए पोइ वधीक मां तव्हांखे ॿुधाईंदुमि। ठीकु आहे यार। पुट हिन मोबाइल में त ॾिसो मैसेज आयो आहे ऐं चवनि था त तव्हांजो इनाम निकितो आहे। इनाम निकितो आहे? हा पुट पूरे 98,000 जो इनाम निकितो आहे। जेकॾहिं इहे पैसा मूंखे मिलिया न त मुंहिंजे घर जा हालात कुझु सिधा थी वेंदा ऐं मुंहिंजो कर्ज़ो बि लही वेंदो ऐं काफ़ी मसला बि मुंहिंजा हल थी वेंदा। पर हीअ दुकान वारो चए पियो कोई इनाम इनाम न आहे, सभु कुझु फ़रेब आहे। अरे यार ही 18,000 हिन जे लाइ वॾी माना रखनि था ऐं मां वरी तपेदार खे कुझु त ॻाल्हाए पुट, हे इहे फज़ूल त न आहे न, वाकई मुंहिंजो इनाम निकितो आहे न। ऐं वरी इहे पैसा मूंखे किथां मिलंदा ॿुधाए मूंखे? मूंखे पंहिंजे अल्लाह ते पूरो इतबार आहे। जी जी बाबा बिल्कुलु, सच में तव्हांजो इनाम निकितो आहे। वो दरअसल छा आहे न, दुकान वारो इंजे करे लॻाए वियो त हिन जे पैसनि कढण में थोरो ख़फ़ो आहे। तव्हां हाणे हीअं कयो, ही पूरा 18,000 थो, ठीकु आहे? मां ही मैसेज पाण ॾे मोकिलियां थो, पोइ मां पाणे दुकान वारे खां कढाए वठंदुसि। तव्हां वञी करे फ़िलहाल पंहिंजी परेशानी खे ख़तमु कयो। वॾी वॾी महिरबानी पुट, अल्लाह पाक तव्हांखे ख़ुशि रखे ऐं तव्हांजी सभु परेशानियूं ख़तमु करे। पुट मूंखे यकीन हुयो त ही पैसा मुंहिंजा आहिनि ऐं मूंखे ज़रूरु मिलंदा। या अल्लाह जो लख लख शुक्र आहे। आमीन, जज़ाकल्लाह। अल्लाह पाक तोखे ख़ुशि रखे पुट। ॾिस त सही केॾो न ख़ुशि थी वियो। हेलो हेलो 107 खाते जी ज़मीन जामपुर वारी तव्हांजी आहे? जंहिंजी विरासत जो मसलो हले पियो। जी तव्हां आलिसन ॻाल्हायो था न साईं?
जी जी जनाब, मुंहिंजी आहे। मां अली हसन थो ॻाल्हायां। तव्हां केरु? साईं मां जेको आहे सो तपेदार अकमल जो मुंशी ॻाल्हायां थो, अब्बास अली बाबा। छा तव्हां हिन वक़्तु जेको आहे सो तपेदार जे ऑफिस में अची सघो था? तव्हां सां कुझु ज़रूरी ॻाल्हाइणो आहे बाबा। हा हा, अचिणो त हुयो मूंखे, पर चलो ठीकु आहे, मां अचां थो, हाणे ई अचां थो। ठीक है यार। ख़ैर त आहे मुंशी, तव्हां अचानक सां मूंखे ईअं घुरायो आहे, ऐं तपेदार साहब किथे आहे? वो दरअसल सूरत हाल ईअं आहे त शहर में नओं एसी साहब आयो आहे, जन तमामु सख़्ती सां तपेदार खे हिदायत कई आहे त 6 महीननि वारा ऐं उन खां बि पुराणा जंहिंजा बि कम रुकियल आहिनि 2 ॾींहंनि जे अंदरि हल कया वञनि, न त उन्हनि जे ख़िलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। अच्छा, त पोइ तव्हां मूंसां राब्तो कहिड़े मसइले जे लाइ कयो आहे? छा भला मुंहिंजो मसइलो बि हल थिए थो छा? जी जी बिल्कुलु, इन मसइले लाइ त तव्हांखे हिते घुरायो आहे न बाबा। तव्हांखे बि त 7 महीना थिया आहिनि न इन मसइले में चकर लॻाईंदे पोइ असां सोचियोसीं त तव्हां बि किथे शिकायत न करे वियो, ईअं न थिए वरी तपेदार खे वठण जे बदिरां ॾियणा पइजी वञनि। अरे न न मुंशी साहब, मां त कंहिंखे बि शिकायत न आहे कई बाबा, मां त पाण बि परेशान आहियां इन मसइले जे करे। बसि हाणे जो बि थियो अल्लाह जी तरफ़ खां बहितर थियो, न त इहो तपेदार साहब असांजी त ॻाल्हि ॿुधे ई न पियो। चलो ख़ैर, ही वठो फाइल, हिन में अबू जा डेथ सर्टिफिकेट ऐं ॿिया डॉक्यूमेंट्स पिया आहिनि। हाणे तव्हां खां जेतिरो जल्दी थी सघे तव्हां हिन विरासत जे मसइले जो हल कढी छॾियो। अरे जनाब, तव्हां बेफ़िक्र थी वञो, सुभाणे ताईं तव्हांजी विरासत जो कमु थी वेंदो। सुभाणे शाम जो अची तव्हां पंहिंजी विरासत जा कागज़ खणी वेझो, ठीकु आहे न? सच चवनि था, तव्हां ज़मीन ते रहण वारनि जी मदद कयो, आसमान ते रहण वारो तव्हांजी मदद कंदो। कंहिं ग़रीब जी दिलि मां निकिरंदड़ हिकिड़ी नंढी दुआ कॾहिं कॾहिं उहो कमु करे वेंदी आहे जो पैसो त छा दुनिया जी कोई बि ताक़त नथी करे सघे। ॿियनि जी मदद दिलि खोले करे कंदा कयो त पोइ ॾिसो अल्लाह पाक पंहिंजो रहमतूं कीअं अता कंदो आहे। अगरि वीडियो पसंदि अचे त हिन खे पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। महिरबानी।